जय श्री झूलेलाल, सतनाम साखे सिंधी समाचार राजस्थान में तव्हांजो स्वागत आहे। दोस्तों, तव्हां सभिनी खे चेटीचंड महापर्व जूं लख लख करोड़ करोड़ वाधायूं हुजनि। दोस्तों, चेटीचंड जेको आहे उहो असांजे भॻवान श्री झूलेलाल साईं जे अवतार दिवस यानी कि जन्मोत्सव जो उपलक्ष्य में मल्हाईंदा आहियूं। ऐं सिंधी समाज जो चाहे नंढे खां नंढो माण्हू हुजे, वॾे खां वॾो, यानी कि केरु कमज़ोर वर्ग जो हुजे या पैसे वारो हुजे, उहो हर कोई पंहिंजे हिसाब सां ॾाढे हर्षोल्लास सां गॾु मल्हाईंदो आहे। इन ई कड़ी जे अंदरि दोस्तों अगरि ॻाल्हि करूं हिंदुस्तान जी, त हिंदुस्तान जे हर जॻह ते चेटीचंड महापर्व ॾाढे धाम धूम सां मल्हायो वञे पियो। ऐं हिंदुस्तान ई न, अबितू पूरे वर्ल्ड में जिते जिते सिंधी आहिनि उते उहे चेटीचंड महोत्सव ॾाढे ई हर्षोल्लास सां गॾु मल्हाइनि पिया। दोस्तों, अॼु असां जेको तव्हांखे मेलो ॾेखारूं पिया चेटीचंड जो, उहो अथव जयपुर जे मानसरोवर जो। जी हा दोस्तों, इहो विशाल मेलो अथव मानसरोवर जो। ऐं जेके तव्हां ॾिसंदा कि हिन में अनेको झांकियूं आहिनि, लॻभॻि 30 खां 50 जे लॻभॻि झांकियूं आहिनि। ऐं इहे मेलो लॻाइण वारा आहिनि, जेकी हिननि जी अध्यक्ष आहे उहा आहे सपना दुलानी। जी हा दोस्तों, ऐं उन्हनि सां गॾु उन्हनि जा जेका आहिनि हस्बैंड शंकर दुलानी जी। जी हा दोस्तों, जेको तव्हां ॾिसी था सघो, हिकु महिला शक्ति जेकी अध्यक्ष ठही चेटीचंड सिंधी मेला समिति मानसरोवर जयपुर जी। जी हा दोस्तों, वरी असां चऊं पिया चेटीचंड सिंधी मेला समिति मानसरोवर जयपुर जी जेकी हिन दफ़ा अध्यक्ष ठही मातृशक्ति जी सपना दुलानी, त उन्हनि जेको मेलो लॻाए करे ॾेखारियो आहे हिन समाज खे, वाक़ई में तव्हां ही मेलो ॾिसंदा तव्हांखे लॻंदो कि जीअं सिंध वसी वियो आहे मानसरोवर में। जी हा दोस्तों, कई बार असां सोचंदा आहियूं कि सिंध असां खां पिछड़जी वियो आहे, पर तव्हां हिन मेले खे ॾिसो, किथे पिछड़जी वियो आहे असांजो सिंध। बिल्कुलु हिते ई आहे असांजो सिंध। छोकी चवंदा आहिनि न, जिते बि सिंधी हूंदा सिंध उते पाणे वसी वेंदो आहे। छोकी सिंधी कॾहिं बि पंहिंजी ॿोली, पंहिंजी संस्कृति ऐं पंहिंजा जेका ई वेशभूषा खे कॾहिं कान थो भुलिजे, पंहिंजे लाल साईं खे कॾहिं कान थो भुलिजे। छोकी जेको असली सिंधी आहे, जी हा दोस्तों, वरी ॿुधंदा, जेको असली सिंधी सनातनी आहे, हू कॾहिं बि पंहिंजी वेशभूषा, संस्कृति, खान पान ऐं पंहिंजे लाल साईं खे कॾहिं कान थो भुलिजे। त दोस्तों, हीउ मेलो तव्हां ॾिसो पिया, हेतिरो विशाल मेलो इहो अथव मानसरोवर जो। ऐं हिन में हर हिकु झांकी ऐं हर हिकु असां तव्हांखे हिन में कीअं आहे न, हाथी, घोड़ा ऐं ऊठनि जे द्वारा विशाल ऐं लवाजमो तव्हां ॾिसंदा कि केतिरो न ज़ोरदार लवाजमो आहे। सिंधी ढोल शहनाई, तंहिंजे अलावा अनेको प्रकार जी बैंडूं, ऐं हिन अलावा हिकिड़ी ॿी मंडली आयल हुई सनातनी मंडली, जीअं वॾे वॾे जेका चवंदा आहिनि ढोल नगाड़नि सां सनातन जी धुन बि कढी। इहा सभु असां तव्हांखे असांजे वीडियो जे माध्यम सां ॾेखारूं पिया। तंहिंजे अलावा असां तव्हांखे ॿुधायल आहियूं कि इन मेले अंदरि शिरकत करण वारा असांजा भाउ पूज्य सिंधी सेंट्रल पंचायत महानगर जयपुर जा अध्यक्ष श्री गिरधारी लाल मनकानी जी। तंहिंजे अलावा भूतपूर्व अध्यक्ष श्री छबलदास नवलानी जी। हिन अलावा जयपुर शहर जा अनेको संत हुआ, जीअं श्री अमरापुर दरबार का संत मोनूराम जी महाराज हुआ। हिन अलावा पुरसाराम साहिब जा जेका वंशज आहिनि मुकेश साध जी, उहे हुआ। ऐं उन्हनि सां गॾु ॿिया बि साध परिवार में अनेको संत हुआ। तंहिंजे अलावा खेरथल मां बि साईं जिन आयल हुआ, जिनके बाक़ाइदा लग्ज़री गाॾियुनि में विहारे करे जुलूस जे अंदरि प्रवेश ॾिनो वियो हो। लग्ज़री गाॾियूं उन्हनि लाइ करे लॻाई हुयूं, उहे बि असां तव्हांखे असांजे वीडियो जे माध्यम सां ॾेखारूं पिया। त दोस्तों, तव्हां हिन पूरे जुलूस जो आनंद वठंदा ऐं ॾिसंदा सभु पूरो संपूर्ण वीडियो। ऐं हिन अलावा तव्हांखे असां ॿुधायल आहियूं कि जॻह जॻह ते हिन जुलूस जो ज़ोरदार स्वागत कयो हो, किथे थधे पाणीअ सां, किथे शरबत सां, किथे गुलनि जी बारिश, त किथे नाश्ते पाणी सां। इन अलावा जेके अग्रवाल थड़ी मार्केट में जेॾी महिल इहो नगर भ्रमण करे निकितो इहो जुलूस, त किलोमीटर जे हिसाब सां जाम लॻी वियो मानसरोवर में। जी हा दोस्तों, सभई जातियूं वर्ग वारा माण्हू ॾिसी हैरान थी विया कि किलोमीटर जे हिसाब सां कीअं जाम लॻी वियो। पोइ सभिनी चयो वरी हिते सिंधियुनि जो लाल साईं जो जुलूस आहे। अग्रवाल फार्म ते चंदू भाई प्रॉपर्टी डीलर, जी हा दोस्तों, चंदू भाई प्रॉपर्टी डीलर वारनि हिननि जो हिकिड़ो विशेष स्वागत कयो, जेको तव्हां वीडियो जे माध्यम सां ॾिसी था सघो कि केतिरो न ज़ोरदार। ऐं चंदू भाई ऐं उन्हनि सां गॾु समस्त आसवानी परिवार। जी हा दोस्तों, इहो असां तव्हांखे वीडियो जे माध्यम सां ॾेखारूं था कि चंदू भाई ऐं आसवानी परिवार उन्हनि जो ज़ोरदार वारो स्वागत कयो आहे, जंहिंमें थधे जूं बोतलियूं, कुरकुरनि जा पैकेट, नमकीन, आइस्क्रीम
अनेकों प्रकार के व्यंजनन से इन जुलूस जो स्वागत कयो, गुलन की बारिश कई, नच टुप करे घोर गिपट करे बैंड वारन मथा इन जो जोरदार स्वागत किया। इन सजे जुलूस जो मज़ो तुम संपूर्ण वीडियो ॾिसी करे वठी था सको, तो वीडियो के अध में न कटिजो, पूरो ॾिसियो तो तव्हांखे मानसरोवर जो ऐतिहासिक जुलूस सिंधियत जो जुलूस संपूर्ण ॾिसण लाइ करे मिलंदो। ऐं अंत में चंदू भाई प्रॉपर्टी डीलर वाले समस्त प्रदेश वारियों के बधाई भी ॾिनी आहे, उहो बि असां तव्हांखे वीडियो के माध्यम से ॾेखारूं था। जय श्री झूलेलाल।
जय झूलेलाल। आयो लाल सभई चओ झूलेलाल। बेड़ाई पार। तव्हां सभिनी खे चेटी चंड जूं लख लख वाधायूं वाधायूं वाधायूं। तव्हां सभिनी खे चेटी चंड जूं चंदूबाई प्रॉपर्टी पारां लख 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 वाधायूं वाधायूं वाधायूं, करोड़ करोड़ वाधायूं।